करुणकमलचिन्मकरन्दाय भक्तिजनमानसनिवासाय श्रीरामचन्द्राय वागीशायस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहं भजे समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदां जगन्निहितपाणिं मण्डनं मण्डनानां करुणतुलसीमालां गन्धर्वं चन्यनेत्रं सदैव दुःखरं चिन्तयामि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः। नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दं ईशमानन्दवल्लभं। नमो सद्गुरु तुकयाज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानन्दरूपा नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ति नमो सद्गुरु भास्कर पूर्णकीर्ति। अखण्डानन्दरूपाय सविज्ञानप्रदाने भगवन्तदिनेशाय गुण्डाख्यगुरवे नमः।